सभिनीनि खे जय झूलेलाल ऐं धन गुरु नानक। त बसि इहे ॿ ॻाल्हियूं जय झूलेलाल ऐं धन गुरु नानक ॿुधी करे तव्हां सम्झी विया हूंदव कि वीडियो कहिड़े बारे में थियण वारी आहे। त रिंकू भाई साहब जी हिकिड़ी वीडियो सोशल मीडिया ते जाम वायरल थी थिए। त हिन वीडियो सां सिंधी समाज जा जाम माण्हू नाराज़ थी विया आहिनि ऐं हो इहे चवनि था कि रिंकू भाई साहब सिंधियुनि जे पूजा करण जे तरीक़े जे ख़िलाफ़ु आहिनि, सिंधी समाज जे ख़िलाफ़ु आहिनि। त मां निखिल जगियासी उल्हासनगर में रहण वारो हिकिड़ो छोकिरो हिकिड़ी नंढी सी रिक्वेस्ट करणु चाहींदुमि कि प्लीज़ इहो वीडियो एंड ताईं ॾिसिजो। सभिनीनि खां पहिरियों त मां इहो चवणु चाहींदुमि कि जेतिरियूं बि रिएक्शन्स वीडियो आयूं आहिनि ही जेका जिन माण्हुनि जा सेंटिमेंट्स हर्ट थिया आहिनि, मूंखे ख़बर आहे कि हुननि जे मन में कुझु कोन्हे, छो कि उहो खून सिंधियुनि जो खून आहे ऐं सिंधियुनि जो खून सिर्फ़ु प्यार जो खून हूंदो आहे। त सवाल इहो थो थिए कि अगरि सिंधियुनि जो खून प्यार जो खून हूंदो आहे त हुन खां पोइ बि हेतिरा ईअं फियर्स रिएक्शन्स छो था अचनि। त हुनजो हिकिड़ो जाम सिंपल आंसर अथव कि मिडिल मैन जेका माण्हू ग़लति मैसेज कन्वे था कनि, इहा हुननि जी ग़लती आहे। असां जॾहिं नंढा हूंदा हुआसीं त मम्मी असांखे चवंदा हुआ कि निखिल कभी भी गलत संगत में मत जाना, गलत संगत में जाएगा तो नेगेटिव बातें सीख के आएगा। त हिते बि बसि उहो ई थो थिए कि हिकिड़े मैसेज खे ग़लति वे सां इंटरप्रेट करे, ग़लति वे सां सम्झी करे उहो ग़लति इंटरप्रिटेशन ई ॿियनि माण्हुनि खे पास ऑन था कनि, जेकी इहा जाम वॾी ग़लती आहे। भाई साहब जे चवण जो सिर्फ़ु एतिरो मतिलबु हुयो कि असांजी पूजा करण जी विधि कहिड़ी बि हुजे, केर बि कहिड़े बि भॻवान खे मञे, पर अगरि हुन में नाम कोन्हे त हुनजो होतिरो फल न आहे कि जंहिंमें नाम हुजे। सभिनीनि जे घर में अलॻि अलॻि तरीक़े सां पूजा थींदी आहे ऐं इहो भाई साहब पंहिंजे फ़ाइदे लाइ न, भाई साहब सभिनीनि जेको माण्हू पूजा कंदो आहे हुन पूजा जो हुनखे वधीक फल मिले, हुनजो प्रॉपर फल मिले। हिन करे भाई साहब जे चवण जो मतिलबु सिर्फ़ु हेतिरो हुयो कि पूजा करण महिल नाम जपण जी आवश्यकता आहे। ऐं जाम वीडियोस में ईअं था चवनि कि भाई साहब झूलण साईं जे बारे में, झूलेलाल जे बारे में अपशब्द ॻाल्हाइनि, पर मूंखे इहा ॻाल्हि ख़बर आहे ऐं मूंखे छा सॼी संगत खे जेकी भाई साहब सां जुड़ियल आहे सभिनीनि खे ख़बर आहे कि रिंकू वीर जी पहिरियों मौत क़बूल करे छॾींदा पर झूलण साईं जे बारे में अपशब्द न ॻाल्हाईंदा। रिंकू वीर जी सिंधी समाज जे ख़िलाफ़ु कोन्हनि, रिंकू वीर जी सिंधी माण्हुनि जे ख़िलाफ़ु कोन्हनि। इनफैक्ट रिंकू भाई साहब जी जेको कार जी सेवा कंदो आहे, जेको भाई साहब खे वठणु वेंदो आहे, जेको भाई साहब खे छॾणु वेंदो आहे हुननि जे घर ताईं, उहो छोकिरो जैकी उहो बि सिंधी आहे। जेका अंकल भाई साहब सां गॾु 24 आवर्स कॉन्टेक्ट में हूंदा आहिनि, दरबार जी सॼी मैनेजमेंट ॾिसंदा आहिनि, रोशन अंकल उहे बि सिंधी आहिनि। जे रिंकू भाई साहब खे ॾिसी करे जेके ॿारनि में कीर्तन करण ऐं कीर्तन सिखण जी जेकी उमंग जागी, हनी, निकिता, मोहित, दिव्या, भारती, हे सभु वर्षा, हे सभु सिंधी आहिनि। मां सभिनीनि जा नाला हिते नथो खणी सघां, मां नाला हिन करे थो खणा कि तव्हांखे मतिलबु मां तव्हांखे विश्वास ॾियारे सघां कि इहो सभु सची में थिए थो हिते। भाई साहब सिंधियुनि जे ख़िलाफ़ु कोन्हनि। सिंधी समाज में न जाम वॾा सिंगर्स आहिनि ऐं जाम हुननि वॾनि सिंगर्स खे मां हिकिड़ी ॻाल्हि चवणु चाहींदुमि कि जॾहिं तव्हां लाइव शोज़ कंदा आहियो, जॾहिं तव्हांजो लाइव परफॉर्मेंस हूंदो आहे त सॼे बॉडी जो केतिरो दम लॻंदो आहे, केतिरी एनर्जी लॻंदी आहे, केतिरे गले जी एनर्जी लॻंदी आहे, केतिरो माइंडसेट जी एनर्जी लॻंदी आहे, सभिनीनि खे ख़बर आहे। त रिंकू वीर जी अॼु हुननि खे लॻभॻि 8 या 10 साल थी विया आहिनि कीर्तन कंदे कंदे। वो पंहिंजे हर कीर्तन खां पोइ 3 कलाक कीर्तन करे पंहिंजे हर कीर्तन खां पोइ हेठि भाई साहब जो रूम आहे, हुते भाई साहब 3 कलाक एक्स्ट्रा वेंदा आहिनि सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सिंधी संगत सां ॻाल्हाइण लाइ, हुननि सां मिलण लाइ, हुननि जी प्रॉब्लम्स जे बारे में डिस्कस करण लाइ। रिंकू वीर जी खे अलाए घणनि सिंधियुनि माण्हुनि जी पर्सनल लेवल ते प्रॉब्लम्स ख़बर आहिनि। रिंकू वीर जी खे हो पंहिंजा फैमिली मेंबर सम्झे करे हुननि खे हो पंहिंजी प्रॉब्लम्स ॿुधाईंदा आहिनि। त अहिड़ो माण्हू सिंधी संगत जे, सिंधी समाज जे ख़िलाफ़ु कीअं थी सघंदो आहे। हिकिड़ो ॿियो इंसिडेंट जेको मां मरण खां पोइ धर्मराज जे साम्हूं बीह करे बि इहा ॻाल्हि मां नरेट करे सघंदो आहियां। उहा ॻाल्हि इहा कि लॻभॻि अराउंड 4 इयर्स पहिरियों जी ॻाल्हि आहे। रिंकू वीर जी जो बर्थडे हुयो ऐं रिंकू वीर जी जे बर्थडे जे ॾींहं ते संगत में अलॻि उमंग हूंदी आहे। त संगत रिंकू वीर जी लाइ हिकिड़ो दरबार में हॉल डेकोरेट कयूं, रिंकू वीर जी आया, सभिनीनि सां मिलिया। त सभिनीनि सेवादार मिली करे रिंकू वीर जी खे चयो कि रिंकू वीर जी जेको इहो सेवादार आहे न, हिन दफ़े जाम सेवा कई आहे, हिन जे घर में प्रॉब्लम्स आहिनि, हिन जी पंहिंजी हेल्थ ठीकु न आहे, इवन आफ्टर फेसिंग सो मेनी ऑब्स्टेकल्स, इहो जेको सेवादार आहे हिन सेवादार जाम सेवा कई आहे। त पोइ सभु ॼणा हुन सेवादार खां जाम ख़ुशि हुया। रिंकू वीर जी हुन सेवादार खे सॾु कयूं, उहो सेवादार अची हथ जोड़े रिंकू भाई साहब जे साम्हूं बीठो आहे। रिंकू भाई साहब हुन सेवादार खे चयूंसि वो देखो वहाँ पर क्या है। त उहो सेवादार जीअं ई पलटी थियो ॾिसण लाइ कि हुते छा आहे, ॿिए सेकेंड ते रिंकू वीर जी हथ हुन सेवादार जे पेरनि ते हुया, रिंकू वीर जी हुन सेवादार जा पेर पिया पवनि ऐं उहो सेवादार बि सिंधी हुयो। ऐं इहो सीन मां जॾहिं मां मुंहिंजे अखियुनि जे साम्हूं ॾिठो न, मुंहिंजी हार्ट बीट हेतिरी फास्ट थी वई। हुन खां पोइ मां ॾिठो कि जेको सेवादार बीठो आहे न, हुनजे उहो लिटरली रोअणु शुरू थी वियो जोर जोर सां रिंकू वीर जी जे साम्हूं। ऐं रिंकू वीर जी हुनखे हथु पकड़े, हुनखे मां तव्हांखे छा ॿुधायां कि रिंकू वीर जी जे मन में सिंधी संगत लाइ केतिरो प्यार ऐं केतिरी रिस्पेक्ट ऐं केतिरी वैल्यू आहे सिंधी संगत जे लाइ रिंकू वीर जी जे मन में।
इंग्लिश में हिकिड़ी जाम ब्यूटीफुल कहावत आहे, उहो चवंदा आहिनि कि एक्शन्स स्पीक लाउडर देन वर्ड्स। त तव्हां प्लीज़ अनइंटेंशनल वर्ड्स ते न वञो भाई साहब जे, तव्हां भाई साहब जे अनइंटेंशनल वर्ड्स ते न वञो, तव्हां वञो भाई साहब जे एक्शन्स ते। जेका भाई साहब 3 कलाक कीर्तन ऐं कथा करण खां पोइ, कंटिन्यू कीर्तन ऐं कथा करण खां पोइ 3 कलाक वेही करे सिंधी संगत सां ॻाल्हाईंदा आहिनि, हुन जी प्रॉब्लम्स डिस्कस कंदा आहिनि, सिंधी संगत सां जाम प्यार सां मिलंदा आहिनि, ऐं जेका भाई साहब हुननि जे दरबार में केरु जाम दिलि सां सेवा थो करे त हुननि खे थैंक यू चवण लाइ हुन जे पेर ताईं तक था पहुची वञनि, त अहिड़ो माण्हू सिंधी समाज जे ख़िलाफ़ु कोन्हे। इहे एक्शन्स नोट कयो तव्हां, ऐं इहे एक्शन्स वर्ड्स खां वधीक थियूं स्पीक कनि क्लियरली। त जेतिरी बि सिंधी संगत भाई साहब सां जुड़ियल आहे, असां संगत त आहियूं, पर भाई साहब जो हिकिड़ो रोम आहियूं असां। जेतिरा शरीर में रोम हूंदा आहिनि न, होतिरी संगत खे भाई साहब परमात्मा जे रस्ते ते हलण जी प्रेरणा ॾिनी अथऊं। असां चवंदा आहियूं कि जेको कंदो आहे भॻवानु कंदो आहे, जेको कंदो आहे झूलण साईं कंदो आहे। त असां सिंधी ॿार झूलेलाल जी संतान आहियूं, इहे मञो था तव्हां? त अगरि झूलण साईं पंहिंजी सिंधी संतान, करोड़े सिंधी संतान खे रिंकू भाई साहब सां जोड़ियो अथऊं, त झूलेलाल साईं कुझु सोचे सम्झे जोड़ियो हूंदो। अगरि भाई साहब सिंधी समाज जे ख़िलाफ़ु हुजनि हा, त भाई साहब शो वञनि चालीहे ते, जेकी वीडियो तव्हां ॾिठी आहे भाई साहब चालीहे ते वञनि, उहो वीडियो अगरि तव्हां न ॾिठी त मां वापसि थो प्ले कयां हिते। ये जो मंदिर है इसकी वाइब्रेशन देखिए कितनी पॉजिटिव है। यहाँ पर कोई 15 मिनट 10 मिनट बैठ के नाम जप ले, झूलेलाल का ही नाम जप ले, जो भी आपका नाम लिया हुआ है वो जप ले, कितना लाभ होगा, कितना लाभ होगा। इन एडिशन टू दिस भाई साहब दरबार में इहो भजन तक ॻायो अथऊं। जैके झूलण शाह जी ओट, जैके झूलण शाह जी ओट। नाम अलग अलग है, परम शक्ति वो एक ही है। मन से ये भावना निकाल दें कि गुरु नानक कोई और, गुरु गोविंद कोई और, राम कोई और, कृष्ण कोई और, एक ही है, एक। तव्हां अॼु ताईं जो इतिहास खणी ॾिसो, इतिहास में हेॾी देवी देवताउनि जी स्टोरी आहे, हेॾे नॉर्मल माण्हुनि जी बि स्टोरी आहे, जंहिंमें ॿुधायो वेंदो आहे कि अगरि कहिड़ो माण्हू इंटेंशनली बि तव्हांखे हर्ट थो करे त हुनखे माफ़ु कीअं कबो आहे। त हिन केस में त भाई साहब जो कुझु इंटेंशन बि न हुयो, त हिन केस में छो मुंहिंजा प्यारा सिंधी भाउर ईअं चवनि था कि भाई साहब खे कॾहिं माफ़ु न करिणो आहे। लास्ट में मूंखे बसि हिकु ॻाल्हि चवणी आहे कि अगरि हिते सिज आहे, ऐं अगरि सिज जे अॻियां तव्हां ब्लू कलर जी ट्रांसपेरेंट पनी रखंदव त तव्हांखे सिज थोरो थोरो ब्लू नज़र ईंदो। अगरि हिते सिज आहे, तव्हां अॻियां रेड कलर जी पनी रखंदव त तव्हांखे सिज थोरो थोरो रेड नज़र ईंदो। पर अगरि तव्हांखे सिज जो असली कलर ॾिसणो आहे न, त इहो विचोलो हटाइणो पवंदो। त जेका विचोला माण्हू ग़लति इंटरप्रेट था कनि, हुन माण्हुनि खे हटायो ऐं तव्हां सिज खे असली ॾिसो कि हुनजो असली रूप छा आहे। तव्हां उल्हासनगर अचो, अमृत वेला ट्रस्ट जे दरबार में अची रहो, कीर्तन ॿुधो, कथा ॿुधो, ऐं हर हिकु जे न लाइफ में 2 साइड्स हूंदा आहिनि, हिकु इमोशनल साइड हूंदो आहे, हिकु प्रैक्टिकल साइड हूंदो आहे, ठीकु आहे। इमोशनल वे में अगरि मां चवां न त हिते सत्संग थींदो आहे, कीर्तन थींदो आहे, पर अगरि प्रैक्टिकल वे में चवां न मां त हिते लाइव थेरेपी थींदी अथव माण्हुनि जी। जॾहिं कथा ॿुधंदे ॿुधंदे तव्हांजे मन में का क्वेश्चन ईंदो आहे, तव्हांजे लाइफ जे पर्सनल प्रॉब्लम जे कुझु ईअं टेंशन थींदो आहे, त हुन ई महिल या थोरे टाइम में भाई साहब जे मुंहं मां अहिड़ा वचन गुरु नानक देव जी या झूलण साईं कढाराईंदा आहिनि उहे वचन, कि जंहिंसां तव्हांखे उहो झूलण साईं खे, उहो गुरु नानक देव जी खे उहो टेंशन हूंदी आहे कि मुंहिंजो ॿारु संगत में वेठो आहे, हुनखे हिन ॻाल्हि जी टेंशन आहे। त रिंकू भाई साहब जेको चवनि था पोस्टमैन, उहो हुननि जे मुंहं मां वचन कढाराईंदा आहिनि कि संगत में मुंहिंजो ॿारु वेठो आहे, हुनखे हिन सवाल जो जवाबु खपे, त रिंकू भाई साहब खां उहो वचन कढाराईंदा। इहो तव्हां पाण अची एक्सपीरियंस करे सघंदा आहियो। तव्हांखे मूं ते बिलीव कान्हे त तव्हां पाण अची करे कथा ॿुधो ऐं पाण अची करे इहो एक्सपीरियंस कयो। हिन वीडियो जी कहिड़ी बि ॻाल्हि जो कंहिंखे बुरो लॻो हुजे त मां हथ जोड़े माफ़ी थो वठांव। बसि मुंहिंजी हिकिड़ी निमाणी वेनती क़बूल कयो कि ग़लति विचोलनि जे चक्कर में न पओ, छो कि हिकिड़ी ख़राबु मछली सॼे तालाब खे ख़राबु कंदी आहे, सभिनीनि खे ख़बर आहे असांखे। त विचोलो हटायो, सिज जो असली रंग ॾिसो, पोइ डिसाइड कयो कि छा सही आहे ऐं छा ग़लति आहे। जय झूलेलाल, धन गुरु नानक। जैके झूलण शाह जी ओट, तैंखे लगंदी